के है भाई यो? माँ, वो ब्याह कर लिया माँ मैंने। ब्याह कर लिया? किसने पूछ के? हम पूछे थे अक तेरा बाप पूछे था? माँ, वो हालात इसे बन गए, पूछण तासण का मौका ही कोनी मिल्या। गलती नहीं बेटा, गलता करया है। अर मैं इसने बहू कोनी मानूं, ना मेरी देहली के भीतर इसने बड़न दूं। माँ जी, कमी के है मेरे में, या तो बता दो। पहली बात तो मन्ने माँ नहीं, अर दूसरी बात, तन्ने ब्याह किसा कर लिया इसके गेला है, अर तीसरी बात, मेरे घर भीतर नहीं, बाहर रह किते। माँ, तो फिर कित जावां हम? तन्ने न्यू भी बेरा है अक इसकी जात पात के है, के इसका खानदान है? माँ, जो प्यार करे है ना, वे जात पात कोनी देख्या करते। मैं ना समझूं इस प्यार ने, प्यार कोनी हो। के बेरा कित तै आ री होगी चाल के, अर के भरोसा, अड़े 20 आके खड़े हो जाएंगे, सारा कुणबे की मलियामेट कर जाएंगे। तो माँ, तै उल्टे क्यां तै सोचे है, सूधा सूधा सोच ने, अर इसा कुछ कोनी, सब ठीक है माँ। मैं ना जाणू उल्टे सीधे ने, ठीक सै? मैं इतना जाणू हूँ कि मैं इसने घर भीतर बड़न ना दूं। तो माँ, इब न्यू बता दे, हम जावां कित के? अरे कुएं में पड़ जा, जेर में लिकड़ जा इसके गेला है। के रोला हो रहा सै री? रोला के हो रहा है, यो देख बन्नो। बाबू। कौन कित तै किन ठा के ल्या रहा है? अरे तो यो के कर रहा था बिना ही पूछे, हैं? हाँ, बाबू, पूछण की बस सलाह थी, लेकिन वो मौका ऐसा आ गया, एकदम यो सब करना पड़ गया। शर्म तो कोनी आई होगी, बेशरम किते ने। इसे दिन खातर ओड़ जोड़ करया था, ये सपने सजाए थे मन्ने। डट जा तो इब। इसने तो जो करना था वो कर दिया, तू क्यों जुलूस काढ़ राख्या सै? इब आधा गाम कट्ठा हो जाएगा उरे, बेइज्जती अपनी ही सै। इब यो इतनी दूर तो लेके आया, जिब झंडे लहराए हैं के? बेइज्जती तो हो ली, होनी थी जो। माँ जी, बेइज्जती के होगी इसमें, ब्याह ही तो करया सै। गाल में किसने के बेरा, अपनी सलाह थी कोनी। ठीक सै, सलाह बना ले तो त्यार ए न्यू सै। भीतर ने ले जा। हाँ, भीतर ले जाऊंगी ना गोदी भर के। भीतर ने। क्यों आड़े गाल में जुलूस कर राख्या सै? समझे कर तू, आजकल या कहानी घर घर बन रही सै, ठीक सै ने? इब तो जो हो गया सो हो गया। हाँ, समझना भी मन्ने ही पड़ेगा, कसूर भी छोरे नै करया, समझूं भी मैं ही, बस यो ही रह गया। हो जा। बैठ। के बैठ? ये सुनाण खातर ले आया था के ब्याह करके? यार, सुनाण की के, हर माँ बाप तो ये सोचेंगे, उन्हें कितनी आस हो है, अपना बालक में न्यू ब्याह करांगे, न्यू नाचांगे, न्यू कूदांगे, न्यू अड़ोसी पड़ोसियां ने बुलावांगे। आपां ने उनकी सारी उम्मीदां पानी फेर दिया, तो ये भी इतना गुस्सा भी ना करेंगे। फिर कौन सी इच्छा रहगी? ईब कर लेगी पूरी, ईब कौन सी देर होगी? ब्याह तो होया सै अपना, इबे घणे काम बाकी हैं। कुछ चीज इसी होया करे जो ब्याह तै पहला होया करे है, अर ईब कोनी हो सकदी वे चीज। तू है ना, थोड़ी देर बैठ, आराम कर, थक गई होगी। मैं 2 मिनट में आया बस, यो गया अर यो आया। ठीक सै। ठीक है, आराम तै बैठ। इस बात ना, ना अपना मन तै काढ दिए। मेरी माँ इसी कोनी, मन की बहुत साफ सै, वो थोड़ी बोलक्कड़ हुई है। ठीक सै? ठीक सै। जल्दी आऊंगा मैं। ठीक सै, जल्दी आ जियो। अच्छा। बेबे, के चाय बनाएगी? बना ली और पी ली हमने तो। बोल। मन्ने भी पीनी थी। तो पी ले, किसने मना करे है? यो टोपिया रे, मांज ले और बना ले। क्या खातर बना ले? इसके बाप का तो दूध ल्याई थी, चीनी पत्ती ल्याई थी, अक ढोबरे लेके आई थी? हाय माँ, चीनी पत्ती तो तम भी अपने बाप तै ना ल्यांदी, वे भी आड़े तै आंदी होगी। अच्छा, मेरे स्यामी जबान चालै तेरी, डटिए एक बार। माँ, या जबान भी तन्ने ही खुलवाई है, और आज तो मेरा थप्पड़ मार दिया है, आइंदा मेरा हाथ नहीं ला देगी। मेरे तो आंगली दिखावे, अपने बाप ने दिखाइए अर के तेरी माँ रांड ने दिखाइए, मेरी लागै तलक्कड़ है। मेरी माँ ते जान की जरूरत नहीं सै। ना के कर देगी? के कर देगी? वो तो मैं ऐसा कर दूंगी, आड़े खड़े खड़े लोग तमाशे देखेंगे। हाय माँ। सुन, किसका बेड पे बैठी थी? इसका बेड पे। मेरा बेड है वो ल्यायोड़ा, और ऊपर सै बहू का, तेरा ल्या और बैठ। फिर दोनों जनी सिर पे धर लियो उनने, ओड़े क्यां ने जचा के राखे हैं, ओड़े तो कोई जाके बैठ जाएगा। म्हारा घर है, अर हम जचाणी है। हाय, तो आंदे इतनी चपड़ चपड़ बोलण लागी, तन्ने आवे शर्म? के लागै तेरी या? अच्छा, के लागै? मेरे ते जब तम न्यूए बोलोगे तो मैं भी न्यूए बोलूंगी। तो तन्ने काम इसे कर राखे हैं, ठीक है नी? मन्ने के काम कर रखे सै? कोर्ट मैरिज करवा के आ रही हूँ अड़े, थारे की ढाल चार फेरे लेके कोनी आ रही। हम तो बहुत इज्जत तै आ रहे हैं, तेरा के सांग है? भाज के बड़गी घर में। भाज के मैं न्यूए कोन बड़ी, वो तेरा देवर ले आया था पाछा करके, जद आई सूं। अच्छा, उसने के खूबी दिखगी तेरे में? सुन, इब हम ही काढां, हाँ, ओड़ जा। कड़े जा? भीतर ना बड़ जी आड़े। हाँ, ओड़ी में बड़ जा। फिर देखूंगी तमने दोनों ने नागड़ अच्छा, जा ना कुतिया। माँ। बेकार की देखी बदकार है। किसके तेरे ते तो घणी अच्छी सूं बुढ़ड़ी। मैं इनको पाड़ दूंगी बिच्चों बिच अपनी तलक्कड़ ने। तू अपने खसम ने पाड़िए, मेरे ते तो पाछे लड़िए। माँ। हे भगवान, किसी बहू आई है इस घर में। कौन लिकड़ा मैं? तो फिर लेण के गया था? उन्नै ओड़ै छोड़ आया, किते लिकड़ गई तो? अर ठंड का टाइम न्यू है। तो इब क्या करूं फिर मैं? करणा के था? पजामा काढ अर गेल्यां बड़ ज्या अर उनका म्ह आ। अच्छा, साबत गाम का गू मूत उसका मैं जाणदा रह, जोहड़ के म्ह गोते मारूं मैं। वो ए पी के घर नै आवै, फिर वे दूध देवै, वो ए तू दूध पीवै। छी, हट तेरी ससुरी, उसका नाम ना लेवै। के? फिल्टर फाल्टर हो गया हो दूध तो, सीधा थोड़ी आवै है। उनका भीतर RO लाग रहे हैं, जो फिल्टर हो गया होगा। तो ये क्या चाहो तू, दूध पीना छोड़ दूं मैं? मन्नै तो या बात कोनी कही। काम करदा तो तू रोवै है, आज ही ले गया था, कितना दिनां में जोहड़ पै भैंस, आज ही रोंदा सा आ गया तू। जब बार की बार लियाऊं ना, तू अगर दर्द नहीं नु कह दे, वो दियाला पाणी तै इनका पेट कोनी भरया होगा, जोहड़ में तो पक्का पीऊंगी, उड़ै तो ना बाड़ी कोनी, और उड़ै बड़दी सै तू भीतर गोता मार गी, इब लिकड़दी कोनी। लिकड़ जे, काढण का बेरा हो तो, टिचकारी देणी पड़ै उननै। खागड़ सै वे, चटकारी देणी पड़ै। माशान तो नू करके बोला करै, एड़ै, एड़ै। तो रोटी ले जा गेल्यां, हैं? तेरी शकल देख के तो ऊं भी बाहर कोनी लिकड़ै वे। ओ तेरी का। रोटी लेके मैं सर पै तसला धर के जाऊं के, टिप्पण खा जाए तो पूरा भरया। ठीक कर दिया काम तन्नै। नी राखी थी मैं, इब आजे भैंस, इब मन्नै फिर जाणा पड़ेगा, इसे चक्कर में रह जावांगे के? हाँ तो अब छोड़ इन बातां नै तो। ले आइए, तन्नै क्या गंडे लाणे हैं? गंडा लाग गया घर में। के? के, के? वो तेरा भाई बहू ले आया। हाँ? हाँ। सारे गांव में रुक्का पड़ रहा है यार, तू न्यू कह खुद। तन्नै बेरा ना पट्या? ना। तू इतनी दूर पैदल आया, किसे नै टोक्या कोनी? कौन सा गाम की है? गाम नाम किसनै बेरा है, भजा के ल्या राखी सै। अर आंदे बेरा है, इतनी सिर पर नाची है, म्हानै गलत बतावै। तम तो चार फेरे लेके आ रही हो, अर हम इज्जत तारी होगी। यो तो साला गंडा करवावै होगा। करवावै कोनी, करवा दिया। अर मैं नाट्या करदा, मैं तेरा पढ़ लिया, ना इतनी कॉलेज कालेज में भेजो, धक्का तो एडमिशन करवा दिया, बीकॉम हो गई थी इसकी। तो फिर किते नौकरी लाग जांदा, उए नी घर बस जांदा, के जरूरी था? जात का बेरा नी, कोई न्यू बेरा नी किन्ने की है, अरे क्यूकर है। जाए जूत ना छोड़ दूं, आजकल लोग गुंडागर्दी पे उतरे हैं, दो नंबर के हथियार रखे हैं, गदड़ गदड़ गेल हो लेंगे, के वे आकड़ सारा परिवार ना मार देंगे। क्यों, हमनै क्यों मारेंगे? हमनै के खोट कर दिया? अरे नु कहा करै ढोर गेल सुरसी पिस्या करै, मैं किसे कोन देखा जाए, इनु तो अपना को मारण लग जाएगा, आपां के देखांगे। फिर गलती करेगा तो खाओगा, मैं कोन लागूं किसी का गेल, मेरा भरोसा ना रह जाइए। तन्नै लागणा तो तेरा सिर फुड़वा लिया गड़ के नै। नु के भाई छोड़्या जा है। तो हाँ, भाई नै तो सोच लिया तेरे बारे में, बेइज्जत करे होगी। लोग के कहेंगे, हैं? 70 बाणी सुनावेंगे। बता, नाक कटवा दिया, किस तरह गालां में लिकड़ूंगी मैं? मैं जाऊंगा एक बार घरां, मारा अबू तो बात करूंगा और उसतै पूछूंगा कौन कड़ै की है। हाँ, तू पूछ, तन्नै सच्ची बतावेगा, तन्नै पूछ के तो बन्नो ले आया है वो, बात करे इसी। मन्नै जाणा पड़ेगा भैंस ल्याण। ओ तेरे हो, जाओ रे, क्या बैठी है? क्यों कह रहा? उरे क्या बैठी है? और के करूं? खड़ी हो, भुंडी लागण हो। फिर क्यां तै बैठी हो रे, भीतर बैठ जा रे। क्यां तै के, तेरी माँ नै तेरी भाभी नै सुहांदी तो कोनी, घर तै बाहर काढ दी। क्यां तै, के बोली वे? नू पूछ, बोली के कोनी, कसर के छोड़ी है उननै बोलण में। हाँ, तो फिर नू बता दे, कसर के छोड़ी है, वा मैं पूरी कर दूंगा। उननै एक एक कसर छोड़ दी, अर वा सै मन्नै जी तै मारण की, घेटी में गूठा दे दे, अर मन्नै तू मार दे इब। पागल सै के तू? बेहूदी बात करण लाग रही सूं। और के कहूँ, ये मेरी बात सुन ले ध्यान तै, इस घर में पार कोनी पड़ै, चाहे तो बाहर ले ले किते रहण का। भागवान, इसे घर में रहणा पड़ेगा, क्योंकि आड़ै माँ, आड़ै बाबू, आड़ै भाभी, आड़ै भाई सै, सारा सौदा मेरा परिवार तो उरै सै। के परिवार है? वे तो मन्नै किमे मानदी ए कोनी, थापदी ए कोनी, नू कह बेरा नी किस घर तै आई है, लिकड़ के नै, भाज के नै, इतने भुंडे भुंडे इल्जाम लगाण लाग रही है मेरे पे। कोई बात ना, मैं बात कर लूंगा उनतै, ठीक सै? के बात कर लेगा? मैं आड़ै कोन रहूं एक तलाक, चाहे तो बाहर रह ले, अर नी मैं जाऊं हूँ। हाथ जोड़ूं, मैं बात तो करण दे एक बारी, समय तो दे थोड़ा, हाँ, उन्हें समझाण का मौका तो दे। के दे लिया ही मौका समझाण का, जब वे इसे भुंडे भुंडे बोल बोलण लाग रही है, उनका सुणे कोन जावे। देख, छोटी मोटी लड़ाई हर घर में होंदी रहे है, अर तू इन छोटी मोटी बातां का डर के अर घरां बाहर बैठेगी तो भाई बात सै फिर घर कोन बसावे तू। अच्छा, मैं डर के बाहर बैठूं? एक होंदी तो लपेटा में ले भी लेंदी, दो सै, जी तै मार दे, अर कित बड़ै अर तू। तो जद्दे तो मैं कहूँ हूँ भागवान है, रुक जा तू, मन्नै तो बात करण दे, मन्नै तो समझाण दे, के बेरा मेरी कौड़ी समझ जावे। किमे कोनी समझे वे, वे किमे मन्नै चाह बनाण खातर टोपियां मंगावे, वो ए कोन दिया, न्यू ले ल्याओ अपणे घर तै। कोई बात है ना, गुस्से गुस्से में कह दी होंगी भागवान, अर तू भी इस बात नै लेके बताड़ बाहर ना बैठी है, नू आच्छी लागे? आंदे जांदे आदमी देखे, कोई जेठ है, कोई देवर है, कोई सुसरा है, के सोचेंगे वे? सही है, देखे तो उनने भी बेरा पटै तेरी माँ अर तेरी भाभी किसी है। अर मैं कोनी रहंदी, बस बताणा है, तन्नै आड़ै रहणा है कि मेरे गैल जाणा है, एक बात बता दे। लुगाई वा होया करै जो अपणे तै दूसरे की इज्जत पहली बार पहला सोचै, ना कि अपनी इज्जत पहला सोचै। मन्नै तो जो सोचणा है वो सोच लिया, तू अपणा फैसला सुणा दे बस। हाँ तो बात तो कर ले एक बारी। मन्नै कोई बात कोनी करणी, हाँ या ना? हाथ जोड़ू हूँ, एक बार चाल पड़, फेर जुकर भी जो भी तू कहोगी ना, मैं वो कर लूंगा। तन्नै जो बात करनी है ना, फोन पे कर लिए, बतानी है तो बता दे, मैं घर ना जाऊँ हूँ। एक बार आ जा, एक बार आ जा। बस आ जा, आज मान्या कर, मान्या कर। अरे समझ्या कर भागवान, नू बेइज्जती ना कर, अड़ोसी पड़ोसी आने जाने तक देखिए, छात पर चढ़ रही ताई और एक बार आ जा, चल। राम राम ताई। के लाल हो रहा है, जमाई देखण। के बात? ये बाकी अंतरी माँ का लोग साफ करेगा? जै इस घर में रहेगी ना, तो सारा काम करना पड़ेगा। एक मिनट रुकिए, छोड़िए। ले। इसने मेरा माँ का लोग कोनी, इसने तू साफ करेगी। मैं? हाँ। उरे बैठ जे, अर साफ कर दे इन्ने, ना बता दूंगी तन्ने, 1 मिनट लागेगी भाई। जै गोडियां तले दे दूंगी ना तो उठ्या कोन जागा। ना तू इतनी बोलण लाग रही, तेरी गोडियां तले लेण की आसंग है? आथर दिखा दी तन्ने, ये भी दिखा दूं, दिखा दूं क्या आथर है? आथर ही देखना तन्ने। हाथ चलाणे मन्ने भी आया है। मैं कुछ चुप हो जाइए। चुप क्यों हो जूं? बोलिए। अच्छा, न्यू कुकर कर देगी? मैं न्यू कर दूंगी, समझी? मार के दिखाऊं? माँ, छोड़ दे नहीं इसने। क्या बात है? इसी तो है, मर जाएगी खड़ा। मर जान दे। तू क्या मैं ठा के ना? तेरे नाम हाथ ना लगा दिए मेरे, भूल के ना भी। मेरे भी ना ला दिए तो। चाप जाऊंगी घेर के। तन्ने मैं खा जाऊंगी। तू मन्ने खा जा, आ जा, आ जा, खा जा, खा जा। ये रोला कर रखे से। के रोला कर रखे है? भांडे साफ कौन करे? शर्म आओ तन्ने, 2 दिन बहू ना आई होई से, अर तू रोला करे से। हाँ जी, मैं तो कहूँ 2 दिन आई ना होए हैं, अंबर में छेक लगा रखी इसने। नू चल रहा है मामा ने। आस्ते, आस्ते। इसका बस चले ना बाबू, मन्ने जीते मार दे यार। मैं इनको चुप हो जिए। चुप हो जिए, सारी तेरी चलेगी। चलेगी। इस घर में ब्याही आ रही हूँ और मेरे तान चल रहे हो घर। भाई, ये कि मैं तो नहीं चल रहा। मन को चुप हो जाओ। माँ, किसी का भाई। छोड़ ये, छोड़ दे मन्ने एक बार। कर दे। देख रहा, डटदी कोनी। अरे सामी कोन डटदी, पाछे तो बेरा नी के करे यार। मैं, कुत्तिया, तू डटेगी क्या मन्ने? मैं डट दूंगी तन्ने 1 सेकंड में। छोड़ ये मन्ने। तू मेरे पे के डटे थी? तू अपने लोग पे कोन डटी जदे? करड़ा काम हो गया भाई। वो उसने कहण ला रहा है, वो उसने कहण ला रही है। डट जाओ, बसा लेने दो इस घर ने। मेरी बात सुन बढ़िया, तू इस घर में आई से ना, अपना पा ठा के न, को दिन अपना रह लियो। थारा नी इतना काम बनता बाहर, थारी नौकरी नाकरी नहीं लगदी, इतना तो टाइम काट लियो। कोई बात कोनी, दो शब्द माँ कह जो तो तेरे सुनने में तू छोटा बाप की कोनी होंदी। के शब्द सुन लियो और के डांट लियो, मन्ने इस घर में रहना भी कोनी, जड़े नू कुत्ते खान होंदी हो। हाँ, चाल जा ने बेसकार है। चाल जा, मन्ने रहना भी कोनी अड़े। हाँ, तू जा ने फेर। जा ने, तू चाल जा भी कोनी। डट जा, क्यों जा रहा है? इसने डांट लेना। तो माँ चुप होया कर तू, किसी की बात सुना करे को दो। चली जाऊंगी, चली जाऊंगी, जा फेर। के बिगाड़ दिया तन्ने मेरा? लोग न्यू, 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 न्यू। ले, मैं नु कुछ। अरे एक तो डट जाओ, तम तो दोनों एक सी होगी। के डटना डटना लाग रहा है? मन्ने इस घर में रहना भी कोनी, और इस घर ने सिर पे धर के नाच लिए, और तेरे छोरा ने कह दिए, कोर्ट में मिलूंगी मैं उससे। हाँ, जा, जा, हमने जरूरत भी कोनी। ये पड़ गई शांति तेरे। कोर्ट कचेड़ी, चक्कर काटी जाइयो उरे। काटी जागा बुझा पे, ना मानने तो ये होंगे। थोड़ी राम तै बोल लिया करे। देखी, लोग तमाशे देखे बाहर। न्यू कह से, बुझा काटी जागा चक्कर। हाँ तो काटी जागा फेर, जिसी करेगा उसी तो भरेगा। तेरी माँ सारिया का नाम लिखाओगी। माँ होगी तेरी, मेरी लागत तो लक्कड़ है। मारा क्यों नाम लिखाओगी बाबू, किसी देख ले। एक बात बताऊं, लुगाई लुगाई की लड़ाई माणसां के ऊपर जाके पड़े। तो भाई क्यों बीच में बड़े हो? माँ पे देख लेंदी, उसने 1 मिनट माणस सीधी कर देती गजबर की। के सीधी करेगी माँ, उसका दो थेला के ना मर जाएगी। हाँ तो सही तो सही, ठा के फूक दे, के आड़ा कोड़ा था इसका। हाँ। आगे ने पीछे ना। देखांगी फिर जंगले में कौड़े बैठी, कदे स्याणी बन गई हो। कोली में बैठ जा। कोली में बैठ जा। उसका गुस्सा तेरे पे उतर जाएगा। समझा दे रहे इन्हें। समझ रहा बस, यो समझाऊंगे मने। न्यू के देखा है? बाबू, मेरा घर मेरी माँ ने उजाड़्या है, जै या चाहंदी तो मेरा घर बस जांदा ना, इसने तो रही यो टेलाने है। आन दे, यो काम कर ले, वो काम कर ले। जै या नु कहवै ना सुथरी ढाल मेरी बहू आई है, उसकी देखभाल रखा रे, तो मेरा घर बस जा रहा है। अरे ओ, क्यों तेरी माँ ने दोष दे सै? ठीक पंडा छूट गया तेरा, 2 दिन में बेरा पट गया, वा घर बसाण आली थी ए कोनी। अर तू के अटक रहा था? और कड़ै रिश्ता करके फेर ब्याह दूंगा। इब्बे तो किसे ना बेरा सै, किसे ना कोन बेरा। बाबू, कोरा कागज पर लिखवा ले ची, मेरा घर क्या है कोन बसण दे मेरी माँ। दूसरा ब्याह करके ल्याऊंगा, उसका आगे भी ये लाखेगी फेर तै, यो काम कर ले, वो काम कर ले, तेरी माँ ने यो कोन दिया, तेरी माँ ने यो कोन दिया। तेरी माँ तेरी दुश्मन सै के? जाम राख्या था ना। हाँ, दुश्मन ए लागा मन तो। मैं तो प्यार करया करती वा साचा। ओ। किसा प्यार था? तन्ने बेरा सै, अर नहीं कौन किते की वा तो प्यार करया करदी, जिस माँ ने 9 महीने पेट में राख दिया, सुक्के में सुवा के खुद आले में रहगी, खुद भूखी रह के तेरा पेट भर दिया, आज वा किमे कोनी। तो माँ, मैं भी या बात सोचा करता, मेरी माँ मेरी खातर भगवान है, लेकिन तन्ने भगवान है। तन्ने भगवान वाले काम तो कोनी करे। अरे वा कोनी थी तेरे लायक है। अरे तैं सोची कड़े, तू न्यू कोन सोचे? ठीक फंडा छूट गया अपना। अर जै वो 6 महीने पाछे पूरा के बेरा किसे आदमी ल्याके खड़िया कर दे, लेके हथियार अर उरा कर दे मलियामेट। हाँ, सही है बाबू, तै भी सोची जा, मेरी माँ भी सोची जा, इसमें मेरा घर बसना कोनी, मेरा नुए है, ब्याह हो ही जांगे, वो भाजी जांगे, ब्याह हो ही जांगे, वो भाजी जांगी, आखिर मैं बुड्ढा हो जाऊंगा, मैं मेरा घर बसा नहीं। क्यों सा है उनका बढ़िया घर हो ने, तो हमने बुलावे रे, दिखावे रे, फिर के तेरा ब्याह कोनी हो जा रे? बाबू, उनके घर के कोनी मानने, नहीं तो सारी चीज सोच राखी थी मामी ने। मन्ने या भी सोच राखी थी, मेरी माँ ने लेके जाऊंगा, मिलाऊंगा, लेकिन मेरी माँ ने मेरी गैल या काम करे। देख ले, साला गंदा का न्यू समझ में कोनी आ रही। जण माँ बाप उसने जामी, वा उनकी कोनी हुई, इसकी कड़ा हुई थी। ओ अरे बाबू, जा मेरी माँ रुकण दे तो उसने, 2 दिन भी कोनी होए थे उसने, 2 दिन में घर तै दबा दी। अरे माँ ने दे दे मूसे की गोली, खा के मर जाऊंगी। हाँ, कर लिया मन मर्जी। माँ, तन्ने जरूरत कोनी, मन्ने खानी पड़ेंगे। क्यों, मन तो दिख गया। खावेगा भाई, न्यू किसे का बस का भी कोनी, ठीक सै। हाँ, ला देख ले ना बाबू, बसा दिया। ये जान दे रही होगी। तेरे न्यू समझ में कोनी आवे। अरे जणी 20 साल पाले, उनने छोड़ आई वा। अरे तेरे तो 2 महीन्यां तै मिली होगी, 3 महीन्यां तै मिली होगी। तो बाबू नू सोच ले, मेरे तो इतना प्यार करया करदी कि 20 साल का प्यार भूल गई वा। इतना प्यार करे ने तो तेरी माँ गेली रोला ए होया था, कोई सिर तो कोन फूटे, क्यों गई फिर वा? अल्लाह, क्यां तै कोन फूटे सिर? मेरी माँ आया था। मन्ने पूरा बेरा है बाबू, मेरी माँ ने कसर निकाली होगी। पिछली बार लड़ाई करी तो उसने माँ सुथरी तरियां बोली थी, जब वा भी सुथरी तरियां बोल रहा मेरी माँ भी, तो घर बस जा रहा है ना। मेरी माँ ने तो सामी तै नू कही, बोला ना तेरे बाप तै लिया ये डोबरे, तेरी माँ का ना रिया। घणा स्याणा ना बने, लुगाई का गुलाम हो गया 2 दिन में। माँ बाप आली बात तो तन्ने झूठी लागे सै। हाँ, आदमी तो फंसे नू गया। माँ बापू की सुन ले तो माँ बापू का गुलाम है, बहू की सुन ले तो बहू का गुलाम है। वो आदमी तो गुलाम में रहना है हमेशा बाबू। इस खानदान में तू ही आदमी जम्या सै, और के आदमी सै? बोले, आदमी की तो न्यू उम्र आगी, बता। हाँ, बस मर्द माणस की तो आड़े उम्र आ जा बाबू। आखिर में तो बाबू या बात कहते हैं, माँ में तो किसे काम के कोनी, तेरी रांडे गाम की है, ये है वो है। उरे हारे आदमी और कड़े कोनी हारदा। जब माँ बाबू भी या बात सोचण लाग जा ना कि तड़कै तै ना मेरा बेटा सै सुथरा, मैं इसके साथ में साथ मिला के चालूंगा, लेकिन ना, या बात कोन सोचदे। थारे बरगे बाबू तो हैं जो घर उजाड़ा है बेटा का। शर्म तो कोनी आंदी होगी, अपणा आप नै मर्द माणस न्यारा कह, लुगाइयां की ढाल तो घुलण लाग रहा सै, क्यूकर सर पै चढ़ण नै हो रहा, नहीं माँ बाप की सुणे करे सै। हाँ, लुगाई तो बाबू रांड गुलाम एक कर दे है, मैं तो सुथरी ढाल बतलाऊं हूँ तेरे बाबू कह के। हाँ, बाबू कह की आंधी तो जाए तार दी, बाबू कही जाची, थप्पड़ मार की बुला दिया तो इसका मतलब गलती ही कोनी। तो बाबू नू बता, मन्ने के पंचायत में बेइज्जती कर दी थारी, तामी घर आए तो बैठे सो, घर आए तो कही समझ है। सर पै चढ़ण लाग रहे और के करेगा तू? सारा गाम ने सुणा था तू। हाँ, अपना नीचे वे बैठे हैं, उनसे कहूंगा कि मैं। जा, दिमाग खराब ना करे, उरे बैठे दे आराम तै 2 घड़ी। हाँ, दिमाग के खराब हो है, बस मैं किमे कह दूं तो, पक्की बात कहूँ ना मैं, जब दिमाग खराब हो है। काला उडाला किमे कोन दिखा है, बस वो बू ही बू दिखा है। हाँ, जामे तो तन्ने थे। जामे तो थे, काला उडाला आ गया। एक जामोगे तमी। देख लिए बाबू, आखिरी ने मैं काम आऊंगा। तू रहण दिए, तेरा काम न करड़ा राखिए। स्वीटी। हाँ भाई। के कर थी? कुछ ना भाई, बस वो बर्तन धोऊं थी रसोई में। ठीक सै तो, आज तैयारी राखिए, वे आओगे देख। रहण दे ना भाई, मेरा कोनी जी मानदा। एक ने पार ना लगाई, दूसरा के पार लाओगा? तू मन्ने एक बात बता, हाथ में पांच आंगली है, ये भी एक सार कोनी, तो जरूरी थोड़ी ना है अक भाई एक निकम्मा लिकड़ गया तो दूसरा भी निकम्मा ही होगा। और सारी उम्र घर ने कुकर बिठा के रखूं मैं तने? भाई, पांचों आंगली तो बराबर कोनी होंदी। फिर पहला वो भी नहीं इतने अच्छे दिखे थे, और देख उनने साल भर में करम फोड़ दिए मेरे। बेबे, किसे के भीतर बड़ के को लिकड़िया जा। इब गांव वाले भी नू कहेंगे, अक भाई एक छोरी सै, वा ए कोनी ब्याही जांदी। देख ले भाई, मेरा तो बाकी जी करदा नहीं, बाकी सारी तसल्ली कर लिए, चौगरदे ने बेरा पाड़ लिए, कदी ये भी उन्हें की ढाल लिकड़ आवे। देख बेबे, मेरी ओड़ को तो मैं कोई कसर छोड़ दूं कोनी, सारी भीतर तक की उनकी तहकीकात करके फिर आगे रिश्ता बढ़ावांगे। हाँ, फिलहाल इतना है भाई, जो दो चार तो पूछी है ना, उनने नुए बताई सै भाई सळिया बाळक सै। देख ले भाई फिर, हाँ। मैं के बताऊं? ठीक सै, तू अपना तैयारी कर और मैं आऊंगे, फिर देखांगे आगे के होगा। ठीक सै? ठीक सै। हाँ, कर ले, चाय बना दिए इतने, मैं डांगरा कर लूं। ठीक है भाई। चाल, तैयार होई सूं। के करण लागी तू? यार, माँ। तेरे सिंगार ए कोनी। हाँ, थोड़ी चा पी लियो। देख, न्यू बेरा था पहले लेट होण लाग रहे हाँ। यो ताते बळदे गिलास दे दिया हाथ में, कटोरी में ले आंदी, गेड़े दे के पी जांदे। पी ले नहीं बे। ले। इब तेरे नाक भी चार लिकड़ेंगे, डेढ़ सै। माँ, एक बात पूछूं के? के? पहलड़ी ते तो निपटारा होया ए कोनी, उसते पहले दूसरी देखण चाल पड़े। के बात है? के बात नहीं देखनी चाहिए? तो इब्बे के जल्दी है? के बुड्ढा हो गया वो? 2 साल पाछे कर लेंगे। हाँ, तो हो जाएगा फिर। 2 साल पाछे कोई घर भी कोन बड़ेगा, रिश्ता करना तो दूर की बात है। इब तो हो जाएगा, न्यू दिखे छोरा ठीक सै। बाबू, सही पढ़ाई कर राखी है उसने, नौकरी लागण की सोचे है, लाग जाण दो नी, रिश्ता आपे हो जाएगा। बेबे, वा के नौकरी की टाल करवावेगी? अर देख के आवांगे, छोरी ठीक बताई सै, अर एक ए भाई सै। माँ, मेरा तो बताण का फर्ज था, तम बड्डे स्याणे हो, देख लियो जिस तरियां करोगे। ले, पी राखी सी। अच्छा, भाषण और सुणने पड़ें, हम भी बावळे सां के, शरीफ परिवार सै। बाबू, इसा मन्ने के कह दिया जो छो में आओ? ए, ठीक सै, आ जा ने। बेरा नी के आग लाग रही है इन बुड्ढा बुड्ढियां के, हैं? दूसरी बन्नो ल्याण चाल पड़े, शर्म कोनी आंदी। देखूंगी वा किसी का होगी। स्वीटी। हाँ दीदी। मेरला देवर कोन दिखदा, किन्ने सै? सोण लाग रहे, उठे कोनी है बे। क्यों? पता नहीं है, बोले थे सर में दर्द हो रहा है। बेबे, उसने ठा देंदी। तेरा जेठ के गया था, खेत में भेज दिए। गोली दे दे उसने और चा प्या दे। दीदी, बनाऊं थी चाय तो मैं, फिर रसोई में गई तो देखा तो दूध कोन था। दूध कोन? हाँ बेबे, मेरे तो याद ही कोनी रही। श्याम ने भैंस ने डोके कोन दिए। इब जा रहे हैं माँ और दूध काढ़ के ल्यावेगी, फिर बनावांगे चा। तू न्यू बता, न्यू किस तरह झाड़ू काढ़े है? किते झाड़ू मार दिया, किते छोड़ दिया, ढंग से काढ़ना कोनी आंदा तने? तो सही तो काढ़ण लाग रही हूँ दीदी। तो न्यू खड़े खड़े भारी कदे भी कोनी काढ़्या करे, ठीक सै नी? न्यू काढ़्या करे, इस तरियां, इस तरियां, ठीक है? ठीक सै। ले, पकड़ इसने और काढ़ ले झाड़ू। ठीक है दीदी, चिंता ना करो, आगे तो अच्छी ढाले काढूंगी। ठीक है, ठीक है, कर ले काम फिर। एक बात बताऊं के तने, सवेरे उठ के पहले नहाना चाहिए, फिर मंदिर में जाना चाहिए। सिंगरगे ने लुगाई भी देखे भी फलाणे की बहू जमा सुथरी लागे थी। आई समझ में? ठीक है दीदी। तन्ने उठदे झाड़ू पकड़ ली, चा तक पी कोनी, तेरी आँख खुल रही है कोनी ढंग सर, उए मुंह चोपड़ लिया, न्यारा ही बेरा पट्टा सै। दीदी, सोची थी तो पहला मैंने नहाण की, फिर मन्ने झाड़ू पड़ी दिखी, तो मैंने सोचा पहला काम कुम करके फिर नहा लूंगी। ए मेरी बावली बेबे, यो काम करना मैं री, माँ री, हम कित जावांगे? तू तो नई नई है, नई नेली बहू हो नी, कई दिन तो न्यू मौज मस्ती लुट्या करे। फिर भी दीदी, थोड़ा बहुत तो फर्ज बना ना मेरा भी काम करण का, आप तो रोजाना करो हो। हाँ बेबे, तू तो घणी समझदार लिकड़ी, मन्ने तो बेरा ही कोन था। दीदी, मैं तो बचपन ते लागी थी घर के सारे काम करण, तो मन्ने भी कोई दिक्कत कोनी काम करण में। बस बस, सारी उम्र पड़ी है काम करने, कोन्या नाटदी मैं। ठीक सै नी, कदे न्यू सोच दियो या ए करे जागी सारा काम, तन्ने भी करना पड़ेगा, फिर टेम आओगा जद। ठीक सै, यो झाड़ू तो छोड़ दे और जाके नहा ले तू। मैं काढ़ दूंगी दीदी झाड़ू तो पहला। ले, फिर वाही जिदाई वाली बात। कहा है नी, दूध काढ़ ल्यावेगी माँ और आंदे चाय भी बनानी है, जाके नहा ले। ठीक है दीदी। उठदे न्यू सोचा जणो काम लाग जाऊं। सारे न्यू चाहवां मेरी बड़ाई होवे, तेरी बड़ाई कड़े ते होण दूंगी मैं, मैं बावली। ले देख ले, क्यूकर नाचण लाग रही सै। इन्हें उरे न फेर ले। निन्नो, बरोबर का ये सांड हो रहा सै। ये खारकी न्यू ही दुखी करे करे सै। बस, बस तो। ये तन्ने और छड़ाएगी। तो पहले क्या कर लो लेना है? तन्ने खा सै या? हमारा की डाल की खड़ रहने देना, टिक्का मार देंगे इसका। निन्नो, निन्नो, मैं न्यू कहूँ इसने दे के ना, और कोई ढंग की खोला बांध ले। को देवे ने डोके, को देवे ने, नुए तो श्याम ने, नुए सवेरे के सांग हो रहा है यो। न्यू डोगे मारेगी तो डोके देगी के, देख, डरदी मुतण भी लागी या। फालतू बात ना करे, मैं न्यू कहूँ इसने डिगा दे। हाँ, डिगा दे। तन्ने न्यू बेरा सै के, ब्याह पाछे बेचांगे, इब के बटेगा इसका? तू तो टोटा का नहीं हाथ घालै सै। इस ब्याह के तो इसने पूरे पाड़ दिए, इब अगले की और बाट देख ले। दे, बोले, चट भी मेरी, पट भी मेरी, जितो न्यू ली ना, घर की पालोड़ी झोटी सै, सूधी सै, बोले, राख की देखांगे। फेर न्यू तो सूधी थी ये, ब्याह पीछे मन्ने बेरा इसका सींग जाम जाएंगे सुसरी का। ये बेरा पट गया ना, अटकी ब्याह होगी ना, जिद डिगा देंगे। ठीक सै, इब के कहूँ, वो तो डोक्या ही बाट देखां सै। के कहनी हो थी, को देर और बाट देखां, नहीं टीका मार के काढ़ांगे। रहन दे, काढ़ रखा टीका मार के, डायरी मत लिया गनो के ना, मारेगा यो टीका। और तो अण सांझी भी कोन दी, अर इब भी कोन देगी, तो या धार दे कोन सुखा जागी? यो सांड पी लेगा, इसने तो प्यावेगी, आप ही ने ना देवेगी तो के सै? हाँ, बस काटड़िया ने सुंघाई जाइयो और डायरी में पीसे लगाई जाइयो। तो के करूँ तो फिर? इब इसका नीचे सिर फुड़वा ल्यूं, तुड़वा ल्यूं कुल्ली। अरे किसे ने बोल के ले आऊंगा, साला कोई अनाड़ी सा होगा ना, वो काढ जाएगा। फर्श के ऊपर मट दी लगा जा के, घणा बक बक ना बोल्या कर। अच्छा, तू के मानण की सै? ले आ सके किसे ने बोल के। ले आऊं सूं। इसा खप्पर भरणा आदमी सै, देख ले, आप तो 100 कोस पे खड़्या सै, अर मन्ने इसका तळा कटवावै सै। तू भी देख ले, पी पी के हो रहा सांड। मन्ने खा ले, आजा। दिल दिया है, जान भी देंगे। हैं? के देखै उरै? किमे ना भाभी, नू देखूं था, यो भी देख प्लाट बनाण लाग गई है। प्लाट तो बनाण लाग रहे कई दिन ते, तेरा आज ध्यान गया उरै? मन्ने तो आज देखा ऊपर चढ़ गए। अच्छा। के बात, बन्नो तो नीचे, तू छात के ऊपर आ रहा है, यो कौन सा मतलब होया? तो कोई नवा काम लाग रही थी भाभी, मैं ये नीचे के करता, भुंडा लागूं था मैं। अच्छा, पहले तो भुंडा कोन लागे था, उसके गेले गेले रहे था पहले, ठीक है। के बात, पसंद कोनी के तने या? भाभी, पसंद पसंद ना छोड़, तू नू बता, के काम आई थी? देख, मेरा एक तो देवर, तेरी मन की ना पूछ सकूं के मैं? तने ना पूछूंगी तो और किसने पूछूंगी? सब दिन तू गुमसुम गुमसुम सा रह जावे, किमे दिक्कत हो तो मन्ने बता दे। के बताऊं भाभी, वाए बात सै, मेरी पसंद तो वाए थी, बस नू है ना, बसी में गुग्गा धोकणा पड़ा है तो। अरे बसी में के, देखिए गुट्ठा मान लुगाई है, जितनी या लंबी है नी, उतनी तो तेरा पैंट आवे देवर। के करूं, मन्ने अच्छी तो कोन लागदी। मैं तो न्यू सोचा करती, हाइट में मैं छोटी हूँ या मेरे ते भी छोटी लिकड़ी। तो के करां भाभी, फेर इसने काढ देंगे? जब काढ दी ना तो माँ बाप नू कह देंगे, मामी ने किमे करया था, वो तने सूर कोनी, नू कोनी। सूर की बात कोन देवर, न्यू देख, जे तड़के औलाद इसके ऊपर चली गई तो क्लर्क भी कोन लाग सके। और नौकरी तो बहुत दूर की बात है। मैं तो या देख देख के नी बहुत दुखी रहण लागी, तेरे कानी दया आण लागी मन्ने तो। और ना किसी चीज का सूर, बारी काढण लाग जाए तो एक टापा उड़ सिक मार दिया, एक टापा उड़ सिक मार दिया। बर्तनां की कहवे, आधी साबण ओड़े लिबड़ी छोड़ दे, आधे साफ करे। न्यू किस तरह काम चालेगा? मैं उसके पीछे पीछे रहूंगी? तो भाभी, मैं के कर सकूं, बता। कर सके तू, तू उसने धमका भी, जो भी काम करे नी सही कर। रोटी पोण लगा दे तो एक रोटी बाळ देगी, एक काची तार देगी। यो कौन सा मतलब होया? के वा याणी सै इतनी, हैं? मेरा तो जी भी कोन करता उस गेल बात करना है, और तू नू का धमका दे। फिर धमका तो तू ए सके है, मेरे बरगी कहवेगी नी तो लुगाई बात बनावेगी, नी सोचेगी। बता, इसने सुहांदी कोनी देवराणी, मैं कितना सिखाऊं उसने काम? भाभी, वाए बात सै, नू कह्या करें ना लोग, बोल्या सुणो सबकी अर करो मन की। तो तू कह्या कर, लोगां के, लोगां कहण का मतलब है बस, उनका आगे तो एक लंबा मैदान पड़्या है, लंबी जीभ है, कुछ भी कहवेंगे वे तो। मैं तो तेरे तै कण तांदी कोनी कहूँ थी, मैं कदे न्यू देवर न्यू सोचे, भाभी तो मेरा घर बसवा के राजी कोनी, कदे ओळमा हो जाए, इस मारी मैं तो उसने कुछ भी कोनी कहूँ। हाँ, उस टाइम पर तो तू भी लागी भाभी उसके माँ बाबू के सेती, तन्ने भी कोन बसण दिया। देवर, किसी बात करे, तेरा घर मैं ना बसण दूं? मन्ने तो बतेरे पंजे काढे थे, माँ कुकरिया रह जे, रह जे, फिर ना मार बाबू मान्ने ही कोनी। लहर जदी माँ उसका गेल सींग फंसा लेंदी, मैं तो बतेरी छुटाया करदी, माँ ही कोन टिकी। तो या ही तो कहूँ भाभी, जब उसका गेल भी नुए प्यार तै बात कर ले ना, तो वा भी डट जा रे। तो या न्यू है नी, वा इनका पसंद की कोन थी, खार खाया रहंदे। या तो माँ बाबू की पसंद की है, तो कम से कम न्यू तो देख ले, इसने किमे आवे कोनी, पढ़ी लिखी या नी, इसने आंदा कुछ नी, के धोक मारांगे इसका। सही कहा भाभी, पसंद तो मन्ने भी कोनी आ। जिस तरह वा माँ बाबू को पसंद कोनी थी ना, तो सुणाया करदे, नुए मन्ने सुणानी पड़्या करेगी इससे। हाँ, नी सुणाई। अरे एक काम करिए, डांट मार के काम लिया कर, फलाणा कर, धिकड़ा कर, तू आप मुंह सुजाए बैठे रहेगा। क्यों? चाय से बनवाया कर, पाणी घलवाया कर, रोटी घलवाया कर, के महाराणी बनावेगा तू इसने, जो तू लुगाई मानदा है कोनी? कड़ै भाभी, मन्ने तो चाय भी सुर की कोन लागे, रात ने बना के लेगी थी। ऐसे भुन्नी ना तो उसमें अदरक गेरी, अदरक भी गेर राखी, वहाँ काट काट के, बता तै बनावे तो चा, कूट के अदरक ने, अर फिर चीनी पत्ती ठोके, फिर उबाले, फिर चा, दूध गेरे है, जिद चा बण्या करे। अरे इसने मैं जितना सोचूं नी इस घर खातर, अर जितना काम करूं, कोई लुगाई ना कर सके। फिर मेरा तो किसे ने दिखदा है कोनी, न्यू थापे जावे, न्यू ए लाग रही है तो किसे ने गिणाया मेरा काम, हैं? मैं तो कहूं भाभी। अरे उसने शाम ने इसी चाय बना के ले आई थी, फेंक के मारा रे, दोबारा बनवा ले रे। जितना चाय में टेस्ट नहीं आवे नी, इतना जै बर भी बनानी पड़े, जै बर बनवावे। अरे तू उरे ना खड़्या हो, मन्ने तेरे पर बहुत दया आवे। चल, किमे खाणा है के तन्ने, मैं बना दूंगी। कुछ कोन खाणा भाभी, अर वाए बात सै, यो घर मेरा भाई का थामने बसा राख्या है। जब मेरे भाई का बीच ताली आ जा ना, तो 2 महीने कोन चालना था यो घर। तो तू आएगी, आड़ लग गुड़ा, गुड़ा लिया इसने। मैं तो गुड़ा ल्याई देवर, बस न्यू है, समझदार नै इशारा ही काफी होवे। मैं के घणी कहूँ तने, ना। बाकी तेरी मर्जी है। टेंशन ना ले भाभी, आगे तो देख तू, या आगे आगे, मैं फट्टी लेके पाछे पाछे इसके। जदे बसेगा तेरा घर, बावला, तू कौन सी दुनिया में जिए सै? तू ब्याह था इब, कुआरा थोड़ी है, पूरा हक जमा उस पे। वाए तो, काल संदीप भी मेरे तै न्यू कह था। हाँ? बोल्या, इब नया नया ब्याह होया है तेरा, और इब्बे दाब के रख लेगा ना, तो आखिरी लग दबी रहेगी। ये खूंटा सी होवे नी, घणी उछलदी हांड्या करे। जदे तो कहूँ, चल, चा बनवावांगे बढ़िया सी उससे। आजा। सुना के? हाँ जी। वो मन्ने किते बाहर जाना है, तो मेरे वो दूसरे जूते और मेरे लत्ते बैग में घाल दे। जी, मन्ने आप ते एक बात करनी थी। हाँ, बोल। मैं जिस दिन ते इस घर में आई हूँ ना, आप उस दिन ते एक बार भी मेरे ते अच्छे से ना बोले, ना मेरे से कोई बात करण लाग रहे। आप नाराज हो के मेरे ते? मैं नाराज हूँ? ना तो, और मन्ने तेरे ते क्यों नाराजगी होगी? जी, कुछ ना कुछ तो बात है, आप जो छुपाण लाग रहे हो, कोई बात है तो मेरे ते बता दो। ना यार, इसी कोई बात कोनी। अर ऊं भी तन्ने घर मिल गया ना रहण ने, आराम तै रह, खा पी मौज कर, तन्ने क्यां की टेंशन? घर मिल गया? मतलब अकेला घर घर तै काम चाल जावेगा जी? न्यू तो घर तो मेरे उड़े भी था, उड़े के मैं बाहर बैठी थी? तो मैं रह यार उरे, उड़े तो तेरा भाई था, उरे मैं सूं, माँ रही, बाबू रहा। यही तो परेशानी, आप हो और ना भी हो, ना तो बोलना, ना ही और। बताओ। तो यही तो परेशानी मन्ने अंदर अंदर परेशान करण लग रही है ना। न्यू बता मन्ने, फिर मैं कुकर बोलूं तेरे ते, वा बता दे। बस आप देख लो, मन्ने कै दिन हो गया आई ने, बस जो अगर कुछ काम होवे है, जरूरत होवे है, तो बस यो काम करके आप बोल के ना साइड हो जो हो, ना आप कदे न्यू पूछो खाना खाया, ना खाया। देख, म्हाम हां गामड़ू आदमी, और म्हामे ने न्यू प्यार जताना कोनी आंदा कि भाई तन्ने खाना खाया या ना खाया। म्हारा प्यार उसे में रह है कि बस म्हामे देखभाल करी जावां कि हाँ ठीक सै के ना है, ठीक लागे तो म्हामे बिना पूछे चले जावां। अगर आपको कोई दिक्कत सै तो म्हामे पूछ ल्यां, इतनी सी बात। उरे आ तो, बाहर लिकड़ चल। मन्ने न्यू बता, कौन था फोन पे? हैं? किसका था? अरे क्या तमाशा लाग रहा है? बेहूदी ना बने, सुथरी ढाल में तू बता दे, फोन में बात करणिया आदमी था कौन है? मेरे धोरे किसे का फोन ना आया। देख, झूठ बोल रहा है। अरे मैं तन्ने न्यू पूछूं, क्या तमाशा है? किसका फोन आ गया? इस पर पूछ ना, किसका फोन आया इसके धोरे? 24 घंटे फोन बिजी, बिजी। माँ, बिना काम तो थप्पड़ मारे कोनी, कोई ना कोई बात जरूर करी होगी इसने। आगा ना तू। किसे का फोन कोनी आया। बेबे, फोन कोनी आया? बता दे तू। किसका फोन आया था जी? वो फोन पड़ा, चेक कर लो। अरे बेहूदी लुगाई, मन्ने 4 घंटे मारी, हर बार बिजी, बिजी, बिजी। किस टाइम 4 घंटे मार दिया आपने? 1 घंटी आई थी, इस टाइम पे मेरे भाई का फोन आ रहा था। एक बात बता बेबे, तेरे भाई तै 2 मिनट पाछे बात हो जाए, पहले इसका फोन ठाणा चाहिए तन्ने, के बेरा के काम हो। डट जाए पंचायतन, इस तै बात मैं आप कर लूंगी। कर ले भी माँ, मन्ने के जरूरत है? बात के कर ले माँ, तू न्यू कर, बैग ठा अपना और अपना भाई धोरे जा, इब उसने लेके आइए उरे। क्यों जाऊं मैं उड़े इब? क्यों जावा? अरे आदमी मरदा हो, किमे जरूरत हो, वो फोन ना ठावे, 24 घंटे किसी न किसी का फोन इसके कान के तले लाग्या ही रहे। अरे तो बात करूँ हूँ ना मैं। के बात करा माँ? मन्ने तो या शुरू तै पसंद कोनी थी। ताम ही ने नाश घाल्या मेरे घर में यो। हमने क्या नाश घाल दिया? क्या कमी है इसमें? कमी कोनी। के रोड़ा सै? फोन आया जिद इसने ठाया कोनी होगा, इसका याद ना रही। न्यू कह सै तेरा तो के बेरा किस यारां तै बतलाव थी। माँ, हर बार का यो है इसका, हर बार का, हर बार जिस टाइम भी फोन करूँ इसका बिजी चाल है। आज मेरे भाई तै बात करूँ थी, आज मेरी बुआ का फोन आ रहा था, आज मेरे चाचा का छोरा का फोन आ रहा था। अरे म्हाम कड़े गए फिर? अरे छोटी छोटी बातां पे घर में रोला कोन करे करे सैं। बाबू, छोटी बात कोनी या, छोटी बात वा होया करे भाई, घर में कोई कासण भुंडा फूट गया, उसकी छोटी बात मान्या करे, लेकिन या तो किसी अपने यार गेला बात करे है। अरे बोलना सीख ले, पहले न्यू तो देख ले के कहण लाग रहा सै, के बेरा के काम लाग रही हो, कोन ठाण पाई फोन। अरे मेरा बाबू, मन्ने इसका सेती अपनी जिंदगी कोन काटनी, मेरा पैंडा छुड़वा दो बस। ओ भाई, न्यू पैंडे कोन छुट्या करे सै, कोई गुड्डा गुड्डी का खेल कोनी, तेरे गेला ब्याही आ री सै। माँ, जै अगला राख के ना राजी हो तो क्यों धक्का करे? जबरदस्ती रिश्ते थोड़ी बण्या करे। माँ, पहला जिसके गेला रिश्ता होया था, उस गेला रहण दिए थे, उसके गेला भी न्यू वो करवाए ताम ही ने, फिर न्यू कह दी मैं दिक्का हुआ है, मैं किमे कह दूंगा। अरे टिक जा, सुथरी ढाल बसा ले इस घर ने। मन्ने कोन बसाना बाबू, और तू न्यू कर ले, अपना बैग ठा और तू लिकड़ जा बस। आपे चली जाऊंगी, मेरे भाई ने बेच कोन राखी थी मैं, समझा? फिर लिकड़ जा। हाँ भाई। देख लिया बाबू, ये बसा ली के? अरे तू तेरला देख ले ना, न्यू बता। अरे ढंग तै गाजा बाजा तै ब्याह के ल्याई उसने, तू घर तै काढण लाग रहा सै। न्यू कोन जाया करे थी, उसने राखूं था। हाँ, इसके अलावा कौन सा? ए बेटी, हाथ जुड़वा ले, न्यू कित जागी? जान दे ना माँ, क्यों रोकै बिना काम ने? के बात है? इसी सी बहू फेर ना पाया करे सै। माँ, जो जावेगी ना, वो जावेगी। समझ गया? तन्ने बहुत बढ़िया काम कर दिया, मैं तो न्यू चाहूँ थी। देख ले भाभी, तेरा कौड़ा काम कर दिया होगा। बस, या तो गई आड़ा। अरे, तू अपने बेबे तै बात कर। बेबे तै बात कर? कौन सी तै? जिस तै तू नू कह थी मैं तेरा रिश्ता करवाऊंगी, तू इसने काढ दे, उस तै। कौन सी तै बात कर लियो? मेरे बेबे बाबे कोई ना है। तू आया स्याणा। भाभी, तू तो कहवै थी, तू इसने काढ दे, तेरा रिश्ता करवाणा मेरा हाथ में है, 1 मिनट लागे, नू चुटकियां में तेरा रिश्ता करवाऊंगी। मन्ने तो या कढवाणी थी देवर, मेरा आंख्यां में रड़कै थी, पसंद ही कोनी थी मन्ने। वाह भाई वाह, सीखै तो कोई तेरे तै सीखै, बहुत सुथरा काम करया तन्ने। के कमी थी उस बहू की, हैं? माँ। एक नीचे कद की थी। कमी ए कमी थी। तन्ने के बेरा कमी थी? कोई काम उसने ढंग से करिया आवे था? मैं तेरी थोबड़ी तोड़ दूंगी बे, समझ गई? और ऊपर तै ठा के पटक दूंगी, तेरी छींट छींट हो जाएंगी। इसी बनने की जरूरत कोनी, न्यारी हो जा। भाभी, सारे तो काम सुथरी ढाल करया करदी। ये बेरा पट गया तन्ने, हैं? इसका सिखाया उड़ा दूसरी बन्नो का चक्कर में। अरे सत्यानाशी, डूब के मर जा, कुआं झेरा पांदा हो तो। और सुन, मैं जाऊं मेरी बहू ने लेण ने, और आऊं, इतने तेरे डोबरे न्यारे गेर लिए, मन्ने ना है इसी जरूरत बन्नो की।